महाराज, छापालाल महाराज, प्रार्थना करी प्रभु, आयेवाळे ई नवीन वर्षेरो ई साल हमारे सालोरा वाळेन आचो जाव आणि सेन भगवंता आची सद्बुद्धी सद्विचार देव, ई वो प्रभु चरणी प्रार्थना करू छु आणि मारे कार्यक्रम सुरुवात करू। सेवालाल महाराज की जय। महाराज की जय। मेरे भाइयों, हाँ। अबे तोणी हर विषय पर से महाराज मंडळी बोलन चलेगे। वा, वा। अतिशय सुंदर असो कार्यक्रम। हा। अबे काई वेगो। हा। पण काईक लोक जागरे जन, काईक लोक आधे परती सोयन चलेगे, काई करे। हा। 2 वाजगे नी महाराज। हा, हा। निमित्त रच आबात्री म्हणा देवी सो जावच। सो जावच। हा नी, अब 4 वाजता जागा छू। पण चालो, अब सुतो तरी वोन संभाळावा आपण। ये हमारो हरिभक्त परायण विजय सिंह जी महाराज रेवाळ बेवापूर, एनेर सामती चालू हिशोबर 51 रुपया बहुमान मळच, धन्यवाद। कारण वो सेवा भायान प्रार्थना करी प्रभु, ई मनक्यारो जन्म छ, ई मनक्यार जन्मेर माई हर वातेर आवश्यकता छ महाराज। वाह। आवाज खोल ना त्याचा रे, काय आवाज ते, आवाज खोल ना। मनक्यार जन्मेर माई हर वातेर आवश्यकता छ, दाबन नको ठेवून चांगला ओपन करून टाक। हा, कारण बाया तारे नानोती। ए वीरा, ए नंगरार भरोसे पर काही ये जीवेरो उद्धार वेगो। हा। काही साधू बणगे, काही संत बणगे। वा, वा, वा। आणि ये नंगरान वजायवाळे काही लोक भिकारी बणगे। बणगे। हाव। हा। केरी केरी पाच मजली माडी बनागी, केरी केरी दी मजली बनागी। हा, हा। आणि केरी केरी पानोळी कोनी पडली। कोनी ना? हाव। हाव। कारण डुप्लिकेट माल चालेनी। चालेनी। संत महात्मा के तुका म्हणे ते पाहिजे जातीचे, हा, हा। वेड्या जमानाचे काम नव्हे। वा, वा, वा। कारण मेरे भाइयो, हा। लिमिटेम रेणो गरजेर छ। हाव रे। हाव। हाव। ए भाया, ताळनाची थाळी नंगारा वाजछ। हा। आजो आजो रे धर्मेरो लाल, लोक तोन भजछ का बजारे छ। हाव रे। हाव। संत महात्मा के बोले तैसा चाले, त्याची वंदावे पाऊले। हाव। मनक्यानं जसो बोलो आगे, हा। तसो वागेर गरज छ। वा। अरे, भाया तारे नामे। तर चालू विषय पर हमारो फुफा खेमराजी जाधव, ए मार फुफा सामुती 51 रुपया बहुमान मळछ। धन्यवाद। विषय पर हमारो मित्र विजयजी जाधव, रहिवासी नागपुर महानगरपालिका, एनेर सामुती 101 रुपया बहुमान, धन्यवाद। और साथोसाथ हमारो मित्र कैलासजी जाधव, रहिवासी ब्रह्मपुरी, ए सुद्धा ST महामंडळ मा नौकरी करछ। और साथोसाथ हमारो विष्णुभाऊ राठोड माजी सरपंच साहेब, एनेर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान मळछ, धन्यवाद। बाबा, राजा श्री भगवान हाक मारो, हा, हा। भगवंता, ए पाणीर माई मार नाव वळखी छ, हा। धक्का द केलागो। हा। कना नेमेती वागेवाळा वर भगवान आवछ। हा। काई वेगेच। संत महात्मा के, असे कसे झाले साधू कर्म करुनी मदती, भोंदू अंगा लावूनी राख, डोळे झाकून करते म्हणे पाप। वा। बरोबर भगवान आयेनी। आहा। संत महात्मा के, गम्मत गम्मत इथं नाही जमत। वा। आज गमतेरो खेळ कती जमेनी भिया। हा। करताणी आस वागणो पडछ। हा। संत महात्मा के, भाया तारो नाम। ए भिया, जंगलेरो मोर हाक मारो। हा। अब मनक्या बलायेती भगवान कोनी आरो कच? कोनी। का कोनी आरो? आपणो वागणो छेई जन। हा, हा। संत महात्मा के, गम्मत गम्मत इथं नाही जमत, हा। तो हनु जमेनी भिया। हा, हा। संत अर्जुनिया सांगे, अरे ओघे माझ्या मागे मागे। अरे वा। भिया जास्त बोलेर वेळ छेई, बरेचसे मंडळ रेगे छ। हा। ई सालोरा गाम मारवाळो छ। खरं। अब सेन चान्स देर छ भारत आपणेन। हा। हमेन 10 मिनिट, 20 मिनिट कमी वेगो तो चाले। हा, हा। पण काई काई मंडळ रेगे छ सेन काढो। आपणे गामेती नाराज कोई वेन न जायच। हा। ई महाकाला छ। हा। काई शंकरगिरी महाराज। हा। अंबरीचे देव, इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा। हा। हा। हम काला लेन आया, ई महाकाला छ, महाकाला प्रसाद सेन मळीच। वा, वा। तर ए भिया, मनक्या जन्मे मग काई करा। हा। संत महात्मा के, नरदेह निदान लागले हाती। हा, हा। उत्तम सार उत्तम गती। मनक्या जन्म मळो छ रे भिया, साधू संत गरजन केना केच। हा, बरं। मनक्या जन्म मळो छ तो आचे वागन चल जावा। हा। हावा? हा, हा। ई माल, ई गाडी एक वेळा कॅबिनेट मध्ये जमा वेगी गॅरेज मा, हा, बरं। म्हणजे डबल आयेनी, हा। करन भजन करत। साधू माता। साधू मत वरे तू संत मत वर। हा। मरो मनक्यारो जन्म मनक्या वांगर। वा। तुकडोजी महाराज को, हा। माणूस देहा मज माणूस देहा रे भीक मागता प्रभु दिसला। हा, हा। ए भिया, वो काळेर माई, वा। देव वेजात येते। हा बरं। हा। देव वेजात येते। हा। देव मर जातो तो। वा। पण अब देव वेजावो छ। हा। राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को, माणूस देहा मज माणूस देहा रे भीक मागता प्रभु दिसला। हाव। हाव। भगवान मरगो केलागो, पण मनक्या कोनी मररे, कसे मनक्या वेगे। हा। हाव। अरे भिया, दुखेर माई काम आव, सुखेर माई काम आव, गोरगरीबेर वाया नात्यार माई काम आव। वा, वा। हो, एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हा। एकामेकेर कामेर माई आव। अब जग कसो वेगो। अरे घरे उड्यांग मनक्या मरण पडो भारत भिया, कोई बेसेन आयेन रकामे छे चार गोळा। हाव, एकांदीर गरीबेर वाया नात्यार जाव, लोक धानूच जिरावा लागत कजोरवाळी। हा। अब तो सापडोच कस साळो गेरे, मोफत मळ जाय भगवान। मळेवाळ छेनी। हनु मळेनी भिया। हा। फक्त दया गाई पशुचे पालन, तमी बी आत्मा रेती जाव। दान धर्म करती जाव आणि सासू सासरेन सेवा करती जाव। हा, हा। मालकेन सेवा करती जाव। वा। एक बाई वनस्पती खूप मनक्यान खेसरी पकडन। हा। सत्य घटना बाजारी छे, काई पोथी पुराण वाचत छे, जे आलमा पत्री मको मासी हनु का करची। हा, हा। या, ई नुज मस्ती आया करच कलागे, समजलो ना काई। हा। अरे बाल बच्चा वाया ना आवगे लंडवा, अबे तोणी पानोळी कोण बांधोस, अबे ताणी संडास कोण बांधोस कला होई। हा, बरं। जालना बँकेम जमा छे, म्हणजे तोन कुण शिकावा? हा, बरं। एवा हमेन शिकेर गरज छ। हा। आज एवा ते पण हमेन भरणा केर गरज छ। भगवान मळे जना मळे, बण्या जना बण्या। बण्या। पण आने मनक्या बण जावा। हा, बरं। तो आवडतो सर्वाला, तोच आवडतो देवाला। हा, हा। मग तो धन्य मानू तू तमारो विजयरावजी। हा, बरं। नोकरी वाळे भारत भिया केरी कामेम आयनी। आयनी, पण स्वतः 8, 10, 15 लाखेर गाडी लेताणी 10-15 मनक्या हवाल वासुदेव महाराज कोनी। हा। पत्रिका वेटेन फररे भडा। हो, गामो म्हणजे गाम। कवडा तमारो ई छ। वा। कवडा प्रेम छ। खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे। वा। आता तो महाराजेर झिलकऱ्यार पटरो कोनी। कोनी ना। हाव। हा, बरं। घरे कने मनक्या सुधरे की किती वागरे कोनी। हा, हा। म्हणजे काई माणुसकी धर्म जन काई मनक्या बण्या। वा। परंत साधू माता। एक ना तेरी भक्ती देख। हा, हा। चालल्या भगवान। वा रे। हाव। हा, बरं। भगवान भक्ती कर, भक्तासाठी प्रभुराज धावले, संकटी पावले आत्माराम आनंद। हा, हा। शिरखंड्या वेताणी आवगो। आवगो। भगवानेन ओळख छे, एकनाथे घर शिरखंड्या काम करे लागो। हा। हा, भक्ती कर। हा, हा। हा, वो काळे भगवान आजा ते त्या भगवानच बळ जावच। बळ जावच। वागेर गरज छ रे भिया। हा, बरं। हाव, हा। वागेर गरज छ। हा। एकेमेके पर दया करो, प्रेम, प्रेम करो। हा। एकेमेके पर जिव्हाळाती देखो। देखो। अरे बडा गावडी पर जर प्रेम किदे दिया करन के तो कन म्या म्या करती आवच। मरती आवच। जर रोजेर बाटी लागे तो फुचडी हाणा आवच। वा। हाव। हा, हा। या मारो हरिभक्त परायण भारतजी महाराज, या मारो भिया समिती चालू विषय पर 51 रुपया बहुमान मारता, धन्यवाद। काई करे उलंगवाडी वेगी। शी आपी झोडा रोज आवी मेंगी कचेरी म्हणून। आचो आचो टापेर मिळली दे। अन काई गरज छे दादा, आपण काही पिसा मिसा छेचा। पण मस्त योजना काढे जबो। हा। महाराज मस्त योजना काढे, एकलो सांडे आयो 500 देवारे, महाराज आयो 500, मंडळ आयो 1000। अशी योजना काढे तो 50-60 मंडळ आवत भारत भिया। जरूर। अरे कधी कधी तिकीट मळे नी। हा। बोले महाराज लोकूर कंडिशन काका कोनी जना बली बेकार छ। हा बरं। हानुज योजना काढो, मस्त मेळो करो, हा। एकेमेकेती प्रेमेती रेवा, मस्त जगे माहिती जावा, जास्त कोण बचन आहे भिया? कोई छे नी। कना मनक्या चलो जाय जर भरोसो छेचा करे। हा। साधू माता। एक मनक्या चलो गो वरवास पूरो जिल्हा झुरच। हा। एक मनक्या चलो गो वरवास तालुका झुरच। झुरच। एक मनक्या वास देश झुरच। हा, हा। या मनक्यान मनक्यारो जीवन कळ जायन छाणो। अरे वा। आव, एक मनक्या वास जग झुरच। हवा। एक मनक्या वास तालुका झुरच। झुरच। एक मनक्या वास तांडो झुरच। हा। आपणे वास निदान तांडो तरी झुरेन चाय। झुरेन चाय। आपणे वास निदान तांडो तरी रोयन चाय। वा। हाव। एक मनक्या मोरीन पिल पडोरच। पडोरच। म्हणजे देखो नी, मनक्या मनक्याम कतरा फरक छ। हा, हा। कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज केताणी गोच। वा। शंकरगिरी महाराज, हमारो गुरु माऊली, एनेर सामुती झिलकरी आणि 51 रुपयार बहुमान म्हणत धन्यवाद। कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को, व्यसने सगळे सोडून द्या ना, सरळपणाने जीवन जगा ना। महाराज, तमेन सत्यतार वात केतो जो आयेवाळे काळेर माई, हमार मा बाप जे लार आवगे, हमार मा बापेर जे प्रगती वी कोनी, येन कारणीभूत व्यसन। हा। औ, व्यसनेर माई हम लागे। वा, वा। व्यसनेर माई हम लागेन हमार परिस्थिती लार आवगी। हा। अब ई व्यसनेन त्यागा। त्यागा। औलादे पर लक्ष रकाडा। वा। संतती सेम मोटो धन छ। हा, बरं। आणि संतती पर लक्ष रकाडो। हा। काम महाराज लोक काय माळकरी बणो, भक्ती करो, भक्ती करो। हा, हा। दुसरो केम भक्ती जोड्या, मुरली मटकाम जातानी भक्ती करिया, कोनी करा रे गया। कारण शुद्ध सात्विक माळकरी बण जाओ। हा, हा। गळेम गाठी रकाडो, मातेलार गंध रकाडो। हा, बरं। संत महात्मा के तम 7 दनेर सप्ताह सांभळेचो। हा। तुळशी माळ गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान। फक्त हम सांभाळला तर मस्त महाराज सकस। हा। काही करो छो गोंधळ सांभाळा। हा, हा। समाजेमा गोंधळ वेलाग, हा, बरं। समाजेमा गोंधळ वेलाग। अब हमेन ऊ सांभळे छे, हमेन औलादे सामू लक्ष रकाडो। हा, हा। सरकार बी हमार बोकांडीत बेसरोच। हा, बरं। बालबच्चान केना के आबाल आपण बेटेचा भारत दिया 10-15 बालबच्चा मोबाईल में वो काई रमरे ते, वो पबजी लुडो बेटन रमरे ते, हम लगीन गे जना देख रे ते। हा। म्हणजे हमार काई व्यवहार छ। हा, हा। कारण औलादे सामू लक्ष रकाडो आणि तम बालबच्चा पर निवांत लक्ष रकाडो। वा। का लक्ष रकाडो करण केरो छू। हा। घरेर माई माळकरी बणो, व्यसन छोडो। हाव। हाव। अन बालबच्चा सामू लक्ष रकाडो आयेवाळे काळेर माई। हाव। हमेन बालबच्चा सात्विक बनाय सकन भजन कच। संतती तारो धन संत। संतती तार मान, संतती तार धन। हा। ओपर चावच याडी बापेर ध्यान। हा। जना जगेम वच सन्मान। सन्मान। जर संतती अशी जलमगी। हाव। जर औलाद अशी जलमगी। हा। जर वास हा, हा। धन कमायेर गरज छे। छेनी। जर आपण कतराई कमा मेले विया, हा, हा। जर औलाद नालायक जलमगी। हाव रे। जर वास कमान काय हरकत छे? छेनी। आणि कना वाट लगा दी काही वेळ लागेवाळ छे। हा। कारण औलादे सामू लक्ष रकाडा। हा। अहो, संतती तारो धन फरक पडगो। फरक पडगो। वो मार काळेर याडी, डोकरी याडी जना वावरेम जाव। हा। आगा उठ परभाती आबार महाराज कोनी, रातेर 4 वाजता 4:30 वेजायन चाणो। हा, हा। आबार महाराज को कती कती नेमेर गरज छे याडी। वा। अरे, वो काळेर हमार याडी वावरे शेतेर माई कामेन जाव 8-10 वाजता। हा। 4:30 शेखर, कुराण देवे कन अगरबत्ती वगरबत्ती लगान जाव। हा। अबेर मार याडी उन उठरी छ। हा। रंगीत रांगोळी, बगर हांगोळी, बगर हांगोळी रस बाटी नाकलं तर बांधली ती चाली। चाली। देखो नी कतरा फरक पडगो। फरक छ, फरक छ। हाव, बगर हांगोळी रस बाटी नाकलं तर बाटी नाकन निकळगी। हा, हा। कधीतरी शिस्त रकाडा। हा, बरं। घरेम लक्ष्मी लाय असं, घरेम माई दया धर्म आहे असं। हा, बरं। आणि नेमेती लेर गरज छ मार महाराज को। हा। विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने ते सांभाळावे, नेमेती गरज छ महाराज। वा। ये हमार ई तांडेरो नायक बापू हरिभाऊजी नायक, ये हमार माऊली समुदी चालू हिशोबर 101 रुपयार बहुमान मळच, धन्यवाद। ए जगद्गुरु सेवालाल महाराज वास। हा। याडी धर्मणी जप किदी, भीमा नायक तप किदो, जपेर आणि तपेरो संगम साधो। वा, वा, वा। जना सेवा भाया जन्मेन आयो। हा। जप आणि तप। तप। रंगीत रांगोळी बगर हांगोळी जमेनी। जमेनी। कनेक्शन चालतं। जन्मासे ते मूळ पहारे शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा। हा, हा। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगी हरिरूप। वा। जेम वासना वेगिता रे उजन्म मळ जाय। मळ जाय। जे याडी आणि बाप सात्विक छ, ओर औलाद सात्विक जन्मेन आवछ। वा। जे याडी बाप नालायक छ, ओर पेट नालायक जन्मछ माना। हा। हा। अरे ओर हमेन सात्विकता गरज छ। हा। वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाया आदित्याचे। वा। आपणासारखे करतितात काळ, नाही काळ वेळ त्या लागी। हा। करण महाराज को, वा। बद्रीनाथगिरी महाराज कछ। हा, हा। वो प्रभु का नाम सुमर बाबा, हा। हनुमान महाराज को। हो। ए जीवन, हा, हा। सुख नाही हो। हा, हा। संसारी। वा। गुरुदेव मजला तारी। हा, हा। गुरुदेव मजला तारी। वा। जर राग जर लोकून खरारी। अरे। अहर्निशी सदा हा। परमार्थ करावा। वा, वा। पाय न ठेवावा मार्गी। हा। जर लोकून राग खरारी तो परमार्थ करो। हो। आणि खाण्याम वेरारी तो म्हणून फेकतो। परपंच करो। हा। खाण्याम वेरारी तो हा। परपंच करो। हा। बोलो चापालाल महाराज की। बोलो चापालाल महाराज, बोलती कोनी। बोलो चापालाल महाराज की। अब उनको कुलाळा करो। हॅलो, हरिभक्त महाराज, हमारो भक्ति सिंह जी महाराज, आपणो संचालन डेरे मार कृपा करी जाय। और साथो साथ हमारो हरिभक्त महाराज, हमारो कुंडलिक जी महाराज शिरोडकर, ये आपणो संचालन तयारी में है। हा, महाराज बहुमान 100 रुपया, विनायकराव तसरे 21 रुपया, अनामतराव जाधव 51 रुपया, मदन भाऊ राठोड अध्यक्ष 21 रुपया, देवीबाई जाधव पोलीस पाटील 21 रुपया, सुमित्राबाई जाधव 21 रुपया, आवलीबाई जाधव 21 रुपया, ताराबाई जाधव 11 रुपया, मारुती जाधव 21 रुपया, स्वर्गीय हरिभाऊ राठोड 21 रुपया। भक्तसिंग जी महाराज। अबो महाराज ना पेजर परत जायचं नसतं मांडवा, मांडवा मध्ये। अरे, मांडवा थोडा टाइम त्यांच्या महाराजांनी. आता नियोजन चुकत महाराज. अरे महाराज, मनोहर महाराज तमाम रोजी गेली आणि दल्ली दल्ली. परायण भारतजी महाराज, या मार भिया सामुती चालू विषय पर 51 रुपया बहुमान महाराज, धन्यवाद. काई करे उलंगवाडी वेगी. शी आपली झोडा रोज आवी मेंगी कचेरी म्हणून. आचो आचो टापेर मिळली देव. अन काई गरज छे दादा, आपण काही पिसा मिसा छेचा. पण मस्त योजना काढे जमो. महाराज मस्त योजना काढे, एकलो सांडे आयो 500 देवारे, महाराज आयो 500, मंडळ आयो 1000. अशी योजना काढे तो 50-60 मंडळ आयो महाराज भिया. बरोबर. अरे कधी कधी तिकीट मळे नी. हा. बोले महाराज लोकूर कंडिशन काका कोनी जना बडी बेकार छ. हा, बरं. हानुज योजना काढो, मस्त मेळो करो, हा. एकेमेकेती प्रेमेती रेवा, मस्त जगे माहिती जावा, जास्त कोण बचन आहे भिया? कोई छे नी. कना मनक्या चलो जाय जर भरोसो छेचा करत. हा. साधू माता. एक मनक्या चलो गो ओर वास पूरो जिल्हा झुरच. हा. एक मनक्या चलो गो ओर वास तालुका झुरच. झुरच. एक मनक्या वास देश झुरच. हा. ह्या मनक्यान मनक्यारो जीवन कळ जायन छाणो. अरे वा. आव, एक मनक्या वास जग झुरच. हवा. एक मनक्या वास तालुका झुरच. झुरच. एक मनक्या वास तांडो झुरच. आपणे वास निदान तांडो तरी झुरेन चाय. झुरेन चाय. आपणे वास निदान तांडो तरी रोयन चाय. वा. हाव. एक मनक्या मोरीन पिल पडोरच. पडोरच. म्हणजे देखो नी, मनक्या मनक्याम कतरा फरक छ. हा, हा. कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज केताणी गोच. वा. शंकरगिरी महाराज, हमारो गुरु माऊली, एनेर सामुती झिलकर्यान 51 रुपया बहुमान मळच, धन्यवाद. कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को, व्यसने सगळे सोडून द्या ना, सरळपणाने जीवन जगा ना. महाराज, तमेन सत्यतार वात केतो जो आयेवाळे काळेर माई, हमार मा बाप जे लार आवगे, हमार मा बापेर जे प्रगती व्ही कोनी, येन कारणीभूत व्यसन. हा. हो, व्यसनेर माई हम लागे. वा, वा. व्यसनेर माई हम लागेन हमार परिस्थिती लार आवगी. हा. अब ई व्यसनेन त्यागा. त्यागा. औलादे पर लक्ष रकाडा. वा. संतती सेम मोठो धन छ. हा बरं. आणि संतती पर लक्ष रकाडो. हा. काम महाराज लोक केच, मालकरी बणो, भक्ती करो, भक्ती करो. हा, हा. दुसरो केम भक्ती जोड्या बोलली मटकाम जातानी भक्ती करिया कोनी करा रे गया. कारण शुद्ध सात्विक मालकरी बण जाओ. हा, हा. गळेम गाठी रकाडो, माथेदार गंध रकाडो. हा. संत महात्मा के तम 7 दनेर सप्ताह सांभळेजो. हा. तुळशी माळ गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. फक्त हम सांभाळला तर मस्त महाराज सकस. हा. काही करो छो गोंधळ सांभाळा. हा, हा. समाजेमा गोंधळ वेलाग, हा. समाजेमा गोंधळ वेलाग. अब हमेन ऊ सांभळे छे, हमेन औलादे सामू लक्ष रकाडो. हा, हा. सरकार बी हमार बोकान डिब्बे बेसरोच. हा, बरं. बालबच्चान केना के आबाल आपण बेटेचा भारत में 10-15 बालबच्चा मोबाईल में वो काई रमरे ते, वो पबजी लुडो बेठन रमरे ते, हम लगीन गे जना देखरे ते। हा। म्हणजे हमार काई व्यवहार छ। हा, हा। कारण औलादे सामू लक्ष रखाडो, एकदम बाल बच्चा पर निवांत लक्ष रखाडो। वा। का लक्ष रखाडो करण केरो छू। हा। घरे माई मालकरी बणो, व्यसन छोडो। हाव। हाव। अन बाल बच्चा सामू लक्ष रखाडो, आवाळे काळेर माई। हाव। हमेन बाल बच्चा सात्विक बनाय छ करण भजन कच। संतती तारो धन संत। संतती तार मानस, संतती तार धन। हा। ओपर चावच याडी बापेर ध्यान, हा। जना जगेम वच सन्मान। सन्मान। जर संतती अशी जलमगी, हाव। जर औलाद अशी जलमगी, हा। जर वास, हा, हा। धन कमायेर गरज छे। छेनी। जर आपण कतराई कला मेले लिया, हा, हा। जर औलाद नालायक जलमगी, हाव रे। जर वास कमान काई हरकत छे? छेनी। अरे कना वाट लगा दी काई वेळ लागेवाळ छे। हा। कारण औलादे सामू लक्ष रखाडा। हा। अहो, संतती तारो धन संतती। फरक पडगो। फरक पडगो, वो मार काळेरी याडी, डोकरी याडी जना वावरेम जाव। हा। आगा उठ परभातिया, बार महाराज कोनी, राते 4 वाजता 6:30 वेजाय चाणो। हा, हा। अबार महाराज को, कती कती नेमेर गरज छे याडी। वा। अरे, वो काळेर हमार याडी वावरे शेतेर माई कामेन जाव 8-10 वाजता। हा। 6:30 शेखर, कुरान देवे कन अगरबत्ती वगरबत्ती लगान जाव। हा। अबेर मार याडी उन उठरी छ। हा। रंगीत रांगोळी बगर हांगोळी, बगर हांगोळी रस बाटी नाकलं तर बांधली दी चाली। चाली। देखो नी कतरा फरक पडगो। फरक छ, फरक छ। हाव, बगर हांगोळी रस बाटी नाकलं तर बाटी नाकन निकळगी। हा, हा। कधीतरी शिस्त रखाडा। हा, बरं। घरेम लक्ष्मी लाय असं, घरेम माई दया धर्म आहे असं। हा, बरं। मेहनती लेर गरज छ मार महाराज को। हा। विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने ते सांभाळावे, वा। गरज छ महाराज। वा। ये हमार ई तांडेरो नायक बापू हरिभाऊजी नायक, ये हमार माऊली समुदी चालू हिशोबर 101 रुपयार बहुमान मळच, धन्यवाद। ए। भीमा नायक जगद्गुरु सेवालाल महाराज वास। हा। याडी धर्मणी जप किदी, भीमा नायक तप किदो, जपेर आणि तपेरो संगम साधो। वा, वा, वा। जना सेवा भाया जन्मेन आयो। हा। जप आणि तप। तप। रंगीत रांगोळी बगर हांगोळी जमेनी। जमेनी। कनेक्शन चालतं। जन्मासे ते मूळ पहारे शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. हा, हा। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगी हरिरूप. वा। जेम वासना वेगी तारे उजल मळ जाये. मळ जाये। जे याडी आणि बाप सात्विक छ ओर औलाद सात्विक जन्मेन आवछ। वा। जे याडी बाप नालायक छ ओर पेट नालायक जन्म छ माना। हा। हा। अरे ओरवस हमेन सात्विकता गरज छ। हा। वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी त्याचे. वा। आपणासारखे करती त्यात काळ, नाही काळ वेळ त्या लागी. हा। करण महाराज को, वा। हरिनाथगिरी महाराज कछ। हा, हा। ओ प्रभु का नाम सुमर रे। बाबा, हा। हनुमान महाराज को। हो। ए जीवेमा। हा, हा। सुख नाही हो। हा, हा। संसारी। वा। गुरुदेव मजला तारी। हा, हा। गुरुदेव मजला तारी। वा। जर राग जर लोकून खराय री। हा रे। अहर्निशी सदा। हा। परमार्थ करावा। वा, वा। पाय न ठेवावा मार्गी। हा। जर लोकून राग खराय री तो परमार्थ करो। हो। अन खाल्या मेलाय री तो म्हणून फेकतो। परपंच करो। हा। खाल्या मेलाय री तो, हा, परपंच करो। हा। अहो, बोलो चापालाल महाराज की। बोलो चापालाल महाराज, बोलती कोनी। बोलो चापालाल महाराज की। अब उनको कुलाड़ा करो। हॅलो। हरिभक्त महाराज हमारो भक्ति सिंह जी महाराज, आपणो संचालित डीजे मार कृपा करी जाय। और साथो साथ हमारो हरिभक्त महाराज हमारो कुंडलिक जी महाराज शिरोडकर, ये आपणो संचालित तयारी में है। हा, महाराजेन बहुमान 100 रुपया, विनायकराव तसरे 21 रुपया, अनामतराव जाधव 51 रुपया, मदन भाऊ राठोड अध्यक्ष 21 रुपया, देवीबाई जाधव पोलीस पाटील 21 रुपया, सुमित्राबाई जाधव 21 रुपया, आवलीबाई जाधव 21 रुपया, ताराबाई जाधव 11 रुपया, मारुती जाधव 21 रुपया, स्वर्गीय हरिभाऊ राठोड 21 रुपया। भक्ति सिंह जी महाराज। अबो महाराज है ना, पेजेर परत जायचं मत मांडवा मत। मांडवा मत पेजेर। अरे, मांडवा छोडून जाय म्हणते त्या महाराजांनी. आता नियोजन चुकत मारो.